राम राम सा, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज आपने कहानी सुणाऊं, तो म्हारी कहानी आप लोग बड़े प्रेम सुणज्यो। एक राजा साहब हा, एक राजा साहब और राणी हा। तो राजा साहब है नी अणूता पैसा आळा, पैसा री कमी नी, पैसो ही पैसो, रिपियो कांई के नी के खोजे हूँ बैठा देवता और दिन रात धुत रियोड़ा रेवता, आंख ही नी खुलती। कारोबार है जको बो राणी है जको राजा साहब रो पूरो संभालता के कोई मुनीम है, कोई अने पैसो टको लेण देण सब राणी सा करता। तो वो पूरो लेण देण राणी सा करता, तो भी राणी सा रे नी शोभा करण लागा भाई पूरी नगरी आळा के भाई के राजा साहब तो इवी है, पी पुआई धुत रियोड़ा रे, ओ राणी सा है जो पूरो कारोबार संभाले के। तो बे राणी सा री शोभा करण लागा, तो बे बात ने गुड़ती गुड़ती भी राजा साहब कन गी। तो राजा साहब कन गी, तो राजा साहब ने बड़ो अफसोस रियो के राणी री शोभा अन म्हारी शोभा नी करे, क्योंकि म्हारे कने तो पैसो ही घणो है, ए राणी री शोभा केन करण लागा इती। तो एक दिन राजा साहब कांई के भी राणी ने कने बुलाया, कने बुलाया, राणी ने कियो, राणी सा, के हाँ, के आज आपने एक बात पूछूं? के हाँ, पूछो सा। के बुद्धि बड़ी है कि पैसो बड़ो है? तो बा राणी सा कियो कि आपरे पति हूँ तो कांई के नी के कोई थोड़ो घणो डर नी बेवणो पड़े। तो वे राणी सा कियो, राजा साहब, मैं हाची बात कहूँ तो आप गुस्सा में आ जाओ, थाने गुस्सो आ जाए। तो वा राजा साहब कियो, नहीं, मने कोनी गुस्सो आवे, तू है जो मने बात बता के। तो वे राणी सा कियो के बड़ी तो बुद्धि है के, बुद्धि है तो कमाइन खा सके, पैसो तो आज है न काले है ही कोनी, पैसा रो कोई घमंड नी है के, पैसो बड़ो नी है के। तो वो राजा साहब ने बी टेम रा कांई के गुस्सो आई गो राणी सा माथे। के इरी बुद्धि कित्ती के जको के कित्ती का बुद्धि हूँ कमाए खा सके न कित्तो पैसो भेळो कर सके क्या। तो भी राजा साहब ने गुस्सो आयो बी टेम जको राणी ने जको दो चार पोरायता ने हेलो पाड़ एन बी नगरी हूँ बाहर निकाल दी। बाहर राणी सा निकले जण कांई राणी सा ने कोई पैसो, टको, होनो, गेणो, कांई नी दियो। राणी सा ने एक कपड़ा फेरण आळा अंगरा जको हा, हे राणी सा ने आपरे नगरी हूँ बाहर निकाल दिया दूजी नगरी में। के आ इरी बुद्धि कित्ती है, हे ना कीकर बुद्धि हूँ काम लेवे के इरी बुद्धि के। इरी कित्ती दुनिया प्रसन्न करे, इरी कित्ती शोभा करे के। तो बे राणी सा है जको आपरे बे दो तीन हाळी हाथे, तो बे हाळी बाळदी हाथे जण बाहर नगरी हूँ बाहर किया निकाल दी, जण वा गया पर पति हूँ तो कोई आगे जोर हाले कोनी, राजा साहब हा, तो बेणो हुक्म रे जठे राणी ने रेवणो जे। तो बे राणी सा कांई के बे हाळी बाळदी हा जका ने कांई करियो के एक ईंट ही लाल कलर री, एरो लाल कपड़ो जका हूँ बांध हेन बेने हाळियां ने कियो के अठे आओ भाई, कियो कांई, कियो के अपणे गांव नगरी रे मायने बठे धनजी नाव सेठ है, जो बस सेठां ने आ अमानत है, जको ले जाइन दे दीजो, एर आपणे पइयो चाहिजे, जको 5-10 हजार पइया रुपया लेन आ जीजो, जको अपणे काम चालू रह जी के। तो वो जो हाळी बाळदी हा, जो बे ले इमानत बा राणी दीवी, जको बे सेठां कन लेन गया। के बे सेठां ने कह दीज्यो के भाई म्हारे पैसो थाणो ब्याज समेत पाछो पकड़ाई देवां, एर म्हाणी आ इमानत है, जको जिते थाने रुकालणी है, एर म्हाणी आ पाछी म्हां राणी सा कियो ले जावां। के महाराज के वे सेठ जी हा, सेठ जी बीने ऊंचाई देखी तो भार घणो ही हो, कियो के राणी सा है भाई के जको कठी राणी सा रे मुसीबत आयगी। तो राजा साहब है, सेठ जी है जको राणी सा रे वास्ते 10,000 रुपयो दे दियो। फेर बा इमानत है जको पेई रे मायने ताळा रे मायने आपरे रख दी। वा मुनीम हा जको 10,000 रुपयो लाई, ए राणी सा ने दे दियो। राणी सा ने दियो के लो राणी सा, वा राणी सा तो कांई के नी बुद्धिमान हा, दिमाग घणो ही हो। तो बे पैसा रो कांई करियो, आपरे खावणे पीवणे सामान सट्टो लिया, एर थोड़ो बहुत भी काम धंधो आगे कांई के नी के 10,000 रुपयो अबार आळा 10 लाख हा नी, जित्ती भी टेम रा बे पैसा री कीमत थी। तो अबे राणी सा आपरे बे पैसा कीमत थी, तो बे ना आपरे ठोड़ ठोड़ काम लगाई दियो। एर बे राणी सा होळे धीरे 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 बे काम चालू बधावणे ढिकिया, जको काम कांई के अरबों रो काम धंधो चालू रहो बे राणी सा रे। मतलब बे जको स्कूलां सरकार बे स्कूलां बच्चा ने फ्री पढ़ावण लागा और नेड़ा नेड़ा हॉस्पिटल खोल दिया, इलाज हेंगा ने फ्री करण ढूका। तो और बेन ज्यों ज्यों कने नगरी बसण लागी, बे राणी सा री और भी शोभा रेवण लागी। के भाई के राणी सा तो राणी सा ही है के आज दुनिया रे मायने के भाई कुण इतो धर्मादो करे के। और भी बे राणी सा री शोभा रेवण लागी, तो बे राणी सा जको आपरे बेने बे पइया जो सेठां रा पुगता करिया, आपरी इमानत जको पाछी लिया। अर बे और राणी सा री बहुत ही शोभा रेवण लागी। जिते ही तो बे राजा साहब है जको तो लारे दूत रियोड़ा रहता, कांई के नी के धन्या भखन्या के आता जो गांठा बांध बांध ने पइया तो बिने रुखाळी, बिने कदर कोई चीज नी रिया करे। कांई के नी केवटी ओड़ी चीज केवटीजे। वो लारे जिते राजा साहब ने कर दिया लारे पकड़। और राजा साहब है जको आयगा भाई रोड माथे। तो राजा साहब उण दिन जोग रे बठे ना हुणियो तो बे कांई के रस्ते रस्ते आपरे निकलिया कि भाई राणी री परसता रे जणे बो शोभा रे जणे हगळे ही हुणियो तो बे राजा साहब रे काना बात गिवी। तो राजा साहब कियो वाकई में ही के भाई राणी री शोभा रेवण लागी ने आपां तो बे खावण ने आखा ही कोनी अपणे घर में ने। बे राजा साहब गए बठूं घोड़ो ले आपरे ने नगर में नूं निकलिया रस्ते रस्ते। राजा साहब निकलिया तो आगे कांई के ठग बे राजा साहब ने रस्ता में हामो धक्यो। ठग हामो धक्यो राजा साहब ने, तो राजा साहब ने केवे के राजा साहब ने कियो, पहचाण कियो के राजा साहब के हाँ, के आपरे जको मारी आंख गिरवे रखियोड़ी, जको मने मारे 2000 में 2000 रुपया लेवो, हेन मारी आंख है जको आप पाछी देवो। राजा साहब के नहीं भाई, मारे कने थारी कोई आंख कोनी रखियोड़ी। के नहीं, नहीं, राजा साहब थे झूठ बोलो के, मने जको मारी आंख देवो पाछी। तो वे राजा साहब कियो, भाई, हाको दौड़बो कर मती, आपरी जेब में 2000 और रुपया दे, एन के 2000 है, 2000 है, 4000 रुपयो ले, थारे गेले गेले बुओ जा, मारे कने कोई आंख्या है, कोई कानड़ा की कोनी के। आ 2000 रुपयो दियो बो भी राख। आगे गया राजा साहब ने आगे बो ही आगे ढाळो एक ठग और मिलियो, बूंटो का ठग। तो राजा साहब रे आडो फिरियो, राजा साहब ने कहे के राजा साहब के हाँ, के आपरा 2000 रुपयो जको लेवो, हेन मने मारे जको मारो कान है जको गिरवे रखियोड़ो थाने, जो मारो कान पाछो देवो। राजा साहब कहे, भाई, मारे कने तो कोई कान आन कोई रखियोड़ा है ही कोनी, क्यों हाको दौड़बो करे? 2000 भी नी काट दिया है, 4000 रस्ता में राजा साहब गमा दिया। क्योंकि वाले वो 4000 बेन, 2000 बेन, 2000 बेन, 4000 भी ठग ने दिया। वा साहब वो ठगी बीने लेन आपरे गेले गेले गयो। आगे राजा साहब कांई जाता जाता रस्ता में गया न के राजा आगे कांई एक नगरी ही कने आई। नगरी रे मायने कांई के कंवरी ही राजा री, तो बिने कांई के ब्याव करनो नगरी रे मायने राजा री कंवरी रो, तो बीरी शरत ही के चौपड़ पासा खेले और मारूं जीते जको मैं शादी करूं और हारे जका ने सीधा जेल रे मायने टेके। वा अब कंवरी री बा शरत ही, तो वा कंवरी है जको कांई के भाई मतलब आवे आनो आने कोई राजा रजवाड़ा हुणे ज्यूं, जको हारे जका ने जेल में, जीतण बा है कोनी, क्यों बीरे जो मन रे मायने कुटलाई, एक ने जीतण दिया कोनी। तो वो राजा साहब कियो रस्ते रस्ते बेतो बेतो के आपां जीत जावां तो कई आपां शादी कर लां, तो बीरो मन गियो और वो गियो राजा साहब। राजा साहब गियो तो बी कंवरी रे कांई हो सिस्टम के तोतो हो। तोता रे पर्ची लिख कर बांध र भेजती के इत्ती मारी शर्तां है, इत्ती शर्तां राखे जको ऊपर मेलां रे मायने चौपड़ पासा खेलण वास्ते आवे के। तो बे राजा साहब है जो हर बीरी बे ही जको लिख कर भेजोड़ी जको कबूल कर ली हर चीज। हेर बे राजा साहब है जको ऊपरे मेलां रे मायने चौपड़ पासा खेलण वास्ते गया। खेलण वास्ते गया राजा साहब, खेलता खेलता कांई राजा साहब जीतण ढूका तो बा राणी है जको बा, कुण बा कंवरी है जको बेने हराई दिया। हराई न बेने ही जेल रे मायने। बी टेम रा कांई के बा राणी है नी राजा साहब री, जका ने कने बा बात पाछी गी, काना गी जण बा राणी है जको कियो के भाई के बिने अफसोस रियो के धणी राजा साहब आ, बेने जेल में घाल दिया, जण भाई मारे ही पति देव आ राजा आ। तो बा राणी कांई करियो, बी टेम रा बठूं आपरे कांई के नी के मिनख रो बेस करियो, आदमी रो बेस कर राजा रो, राणी ही जको राजा रो बेस कर हेन बी नगरी रे मायने बी कंवरी ऊं शादी करने वास्ते आया। आन कियो के भाई के हर चीज कियो कबूल है? कि हाँ, हर चीज मने कबूल है कि मैं जको थारी पूरी शर्तां पूरी करूं, हेन मारूं शादी करनी पड़ेला। तो बा कंवरी कियो हाँ, मैं शादी करूं। कियो एक शर्त मारी और है कि हाँ, मैं जीत जूंला, थारूं शादी भी कर लूंला, पण जित्ता कैदी मायने है जेल में, जका ने सबां ने बाहर काढ़ना पड़ेला। कियो ठीक है। तो बा राणी गया नी बे राजा साहब बणन खेलण वास्ते बठे। तो बी टेम रा कांई के बा आगे बा लड़की परणीजण वास्ते कंवरी नी, जका ने नी एक ही ओरू नंदकला के बा कांई के बी मिन्नी ही बीरे पाळियोड़ी, मिनकी रे माथा रे माथे दियो जोयोड़ो, आगे लाइटां ही कोनी। तो बी दिया रे चांदणा ऊं बे चौपड़ भाषा मेलां रे मांयने खेले। तो बा मिन्नी बीरे पढ़ायोड़ी, तो बा कांई के आंख ऊं टिमकारो करती, अर असारो देती। तो बिन केती मिन्नी ने के अब तू गाबड़ हलाय दे मातो, के जो दियो नीचो पड़ जावे, अंधारो रह जाई। जको जीत्योड़ां ने केती के हारगा अर मैं जीत गई के। वा यूं ठग करती, ठगी कर करन बा जीतती। तो बी राणी ने ठा ही के भई ई ठगी ऊं, ई तरीका ऊं आ कंवरी है जको जीते। तो बी राणी बी टेम रे कांई करियो के ऊंदरो पकड़न लेन गई परी। आपरी बुशट रे कमीज रे बाहर मांयने घाल ऊंदरो, अर बठे चौपड़ भाषा खेले, मेलां रे मांयने ऊंचा गया। ऊंचा गया, चौपड़ भाषा खेले, खेलण ढूका जको बे ऊंदरा ने जो गोडा रे घले, बाहर मांयने बाहर काढन आपरे चौपड़ भाषा खेले। चौपड़ भाषा खेले तो बा मिनकी री आंख है नी, के मिनी ने ऊंदरो मिल जावे, जण और कांई चाहिजे। अब मिनकी री आंख है जको बी ऊंदरा माथे, ऊंदरा री आंख है मिनकी माथे, अर बे चौपड़ भाषा खेले। आ चौपड़ खेलता खेलता कांई के हारण ढूकी बा कंवरी, हारण ढूकी न के बा बी मिनकी रे हामी आंख रो टिमकारो करियो, के अबे कांई करे, गाबड़ हलावे लागी, दिया ने नीचो नेके नी, अबे मारी हार उणाली है, मैं हरणाली हूँ के। अबे मिनकी री आंख है ऊंदरा माथे के मैं कणाक झपटी मारूं, कणाक मैं ऊंदरा ने पकड़ूं। हेन ऊंदरा री आंख है बी मिनकी माथे। अबे बी घणो बीरी पढ़ायोड़ी तो है, पण बा बीरे मांयने बा ऊंदरा में ध्यान लगाई लियो। बीरे हामू ही कोनी जोयो तो बा कांई दिया नीचो नेके, जीते ही तो वो राजा साहब, राणी बण्योड़ी ही नी, जको बा जीत गई। जीती के हाको रियो, क्यो के रे राजो, वो फलाणा गांव रो राजो जको जीत गो रे, जीत गो रे, चौपड़ भाषा जीत गो। तो अबे तो के शादी भाई जको आपरे शर्तां करियोड़ी है नी, जको शर्त पूरी करनी ज पड़े। तो बा राणी है जको बा कंवरी है जो क्यो, हाँ ठीक है, अब आप जीत गा तो मन्ने आप शादी करनी है। तो क्यो शादी तो करनी है, कांई कोनी, मैं शादी थारूं कर लेऊं, पण मारी शर्त है जको पहला पूरी करो। क्यो कांई? क्यो पूरा कैदियां ने पहला बाहर निकालो और पूरा कैदियां रे डाढी खिचमतिया कराओ, अर पछे बेने छोड़ो। वाह, आपरे बे राणी सा जको राजा बणियोड़ा बैठा, नाई कुआजी बुलाया, पूरा कैदियां ने बाहर निकाल्या, बाहर निकालन पूरा ने कांई के खिचमतिया कराई। तो बी जेल में घाल्या नी, बी टेम रा वीरे कांई रिवाज हो, बे नाक रे मांयने कांई बाळा फेरायोड़ा न अठे बे पाटिया लगायोड़ा, के खाणो जीमण वास्ते बणे हेंगाणी निशाणियां। तो बे हेंगाणा तो खोल खोल चलाए दिया, बा राणी बैठी आपरे पति रो बो मांजोड़ो नाक मांयलो बाळो और बो राजा साहब रो बो पाटियो, तो बिन कियो खोलियो, बी कुआजी ने कियो, ओ मन्ने दे अठला पाड़े के आप ले लियो। वी राजा साहब रे खिचमतिया करन छोड़ियो जेड़ो सीधो आपरे गढ़ मांयने मेलां आयो। आपरे गढ़ में मेलां में आयो तो बा राणी है जको कांई कियो के बठूं बा लार आई। तो बी राणी बी कंवरी ने कियो के मैं थारूं के लुगाई तो लुगाई हूँ शादी कर नी सके, अब जीत गीत कह रियो के मैं थारी हूँ शादी तो कर लेऊं, पण एक शर्त मारी ओरूं है। क्यो कांई? के मैं मारे घरे जाय न हूँ, जिते तू है जको बाग में जाए, बाग रे मांयने मैं शादी करूं। क्यो ठीक है। जिते बा लड़की है जको आपरे बा कंवरी है नी, जको डंड आए जो ले बाग में आयगी, अर बा राणी है जको गया आपरे मेलां में। मेलां में जाय राणी अन बे राजा साहब ने कियो, क्यो राजा साहब कीकर? तो राजा साहब तो ये देखियो, राणी ने कांई ठा है के भाई मारे मांयने आ मुसीबत आई, अर ए बातां रिवी। तो क्यो के राजा साहब बुद्धि बड़ी है, पैसो बड़ो है, तो राजा साहब भी घमंड में जा तो ही कोई बात कीवी कोनी। तो वो पाटियो हो नी, ए नाक में वो कंडोलो घाल्योड़ो बाळो, जको जो बे राजा साहब ने कियो, ओ थाने अमानत। तो बे राजा साहब दिमाग में होची, क्यो के आ रो न मती रो, आ मारी राणी बुद्धिमान है नी, आज बठे राजो बण्योड़ी, अर आज मने बठूं छुड़ाए लाया हेंगा ने, एन बात है तो आज है। तो राजा साहब है जको वी राणी रे सिर झुकायो नीचे, एन कियो राणी वाकई में ही के बुद्धि बड़ी है, पैसा री कोई कीमत नी है के। तो राजा साहब ने राणी है जको बठूं लेन आया, लाय बाग रे मांयने, राजा साहब ने बी कंवरी हूँ शादी कराई, शादी कराई परणाई, एन बे राणी साहब रे एक राणी री दो राणी लेन गया और पैसो हो जको दुगुणो केवटियो, अर कमायो, बुद्धि ही जणे, अर बे राजा साहब कने पैसो हो जको ई उड़ाई दिया। पियोड़ा दूध रियोड़ा रहता, कोई पैसा रो घमंड नी है, घमंड किसी को ई नी करनो। एर पैसा रो तो कांई के नी, बिल्कुल ही घमंड करे लोग घणा ही। कोई के म्हां कने पैसो घणो ही है, कोई के ओ 100 बीघा री धरा है, जमीन घणी है, अपने कांई घाटो है, कोई के ओ गाड़ियां न बंगला न, कोई के ओ रे होनो घणो ही है, अपने कने कोई चीज री अपने कमी है। तो के नी के घमंड कहणो ही नी करनो, तो बुद्धि है, दिमाग है, तो कमाई न कठे ही खाई लेई, है बुद्धि है तो सब कुछ है। तो पैसा रो के नी के कदे घमंड नी करनो। तो म्हारी बात ने है नी, आप बढ़िया ध्यान हूँ सुणजो और लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करजो। बेन री सपोर्ट आप जरूर करजो सा। राम राम सा।